विलेज डेव्हलपमेंट काउन्सिला गेले मॅन्डेट कितें आहा टू टॉक ओनली अबाउट डेव्हलपमेंट इश्यूज पर्टेनिंग टू द विलेज. आय थिंक कितें गायला दॅट डेव्हलपमेंट अँड सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणून गायला. त्या व्हीडीसीन कांयच रॉंग केलें ना एज पर दॅट लेटर कोणा ती लेटर नाल्यार हांव दाखयता आसलो तुका. ते पॉयंट्स रेज केले ते दे आर आस्किंग फॉर क्लॅरिफिकेशन मागला कित्याक कोणाक आरव्यान आला. तुम्ही हे बांदतात ते तुम्ही लोकांक गेले वाटे हे कोता उदक वचपाचें रेन वॉटर ओके ते स्टॉर्म वॉटर ड्रेन्स आहाय त्यो पुरयतात. हे ऑल दॅट इश्यूज आर रेज हियर. द व्हीडीसी इज ओनली आस्किंग फॉर क्लॅरिफिकेशन. हे काल बोवाळ घाता एक व्हिडिओ चोयला आमी. आय वॉज लाफिंग टू माय सेल्फ because they do not know what is the mandate of the VDC. VDC is not here to oppose the double tracking. It is not their duty. They are only to talk about the development issues. Development like किती लोकांगे आत हिंगा आम साइडीन राइट हँड साइड रेल्वे आहा आर पार लोक वयतला. आत गाडी वयता माझी वयशी न्हय वत गाडी वयतले लोकांक ते साइडीन लँडलॉक्ड जातले. तो बिफोर कन्स्ट्रक्टिंग ते व्हीडीसी इंचाता तुम्ही कितको हे लोकांगे मिटिगेट इश्यूज आहाय मिटिगेट कितको कोत्ताय ते. हेणे व्हीडीसीन ब्लँकेट चेक दिलो ना आरव्हीएनएलाक. सो वाय दिस इज मिसकन्स्टिट्यूट आनी लोकांक कित्याक मिसगायड कोताय. आयज तुमी चोयलां ग्रामसभा मोर देन 90% or 95% of the people have acknowledged that the VDC has done no wrong. All the there were 6 panchas there. One, of course, she is absent because on maternity issues. But so panchas आसले, तर VDC member आसले, Gram Sabha आसली, आणि तुम्ही चोयला the uproar that was caused. येशकोन गांवां मिसलीड कोना काय हांव पत्ते म्हूण मागता. आमी सगळे एक जावपा जाय. वी ओपोज डबल ट्रॅकिंग, वी ओपोज कोल. आनी आमी करीत आहात. आमकां ओपोज कोनाका. आमकां ओपोज कोन म्हूण कांयच मेळपाना. तुमी येयात, मार्गार येयात, रस्त्यार येयात, मिटिंगे येयात. कितले मिटिंग येयले ते. आमी गोंयचे कोर्टान 85 मिटिंग्स. एक मिटिंगेक 1,500 लोक आसलेलो. इवन वन ऑफ द लीडर्स वर हियर फ्रॉम द ऑपोजिशन. दे वर ऑल हियर. आनी तुमी आमकां ओपोज कोन कितें मेळटलें. आमकां ओपोज कोन रेल्वे बंद जातली और रेल्वे ओपोज कोन रेल्वे बंद जातली. सो तुमी आमकां कितें अटॅक कोतात. तुमी येयात हांगा पारा. आमकां तुमकां ना म्हणा. इफ यू हॅव गट्स कम एंड एसोसिएट विथ अस. डोंट गिव दिस सिली बर्ड्स एंड डिस्टर्ब द पीस इन द विलेज. This is not done. Yeah. Sir, there is one more point which was raised by the other person about that courtan gele. What is that court? See, the Panchayat, I think it was in 2022, approached the High Court and the petition was dismissed. Subsequently, in 23, the Panchayat, in 22, late 22, again they approached the Supreme Court. And because of some verdict in another village, that petition was dismissed, stating that the Panchayat has no say in the linear projects. And if any linear projects, like the 3 linear projects, and if the individuals have anything, they can of course go to the judiciary to appeal in their as individuals, because Panchayat is not owning any land here. Understand, no? ते मिस आत ते बोळ घाताय लॉज आनी कितें. अरे तुम केल कितें. तुम गांवा पासत केल कितें. कितली पेटिशन गायलें. गोंयचो कोर्ट हॅज गॉन टू द NGT. वी हॅव गॉट दिस इन द हाय कोर्ट. वी हॅव गॉट इन द डिस्ट्रिक्ट कोर्ट. तुम फकत म्हणटाय लोक आमचे बारा तुझे लोक बारा कित्याक तुझे बारा येतलो. what is the benefit of people associating with you? Rather you come to us. We will join as one team. We will oppose the double tracking. आम तुम केन्ना ना म्हणला. जितली चोडवड केली काणकोण पावले कलांगूट पावले थिंग डबल ट्रॅकिंग येता ना म्हणजे ते लोक आमचे बारा आहा. लोकांक आमकां जाय म्हणजे आमच्या गांवांत फुटी घालून प्रयत्न चल्ला. This has to stop. All these divisions within the village must stop. I appeal to whoever is there in that. Few of them are there. Please come along with us. We will welcome with open arms.
But don't oppose us. Politics side ro dorya, gaon chipal chitya. Yes.